कोई सा हाथ लाग रहा जी नहीं रहा। स्याणा, खेत में ना गया तू? और मैं दाग में जा हूँ, क्यां की तैयारी करण लाग रहा, खेत में तो जा हूँ। फिर छो में क्यां तै आ रहा है, आराम तै भी बता सके। छो में दिखे क्या हाल कर रखा, कोई सा हाथ लाग रहा जी कोनी, इन तो कह कोन दे दिख रहा थे। तो इन्नै आप भी दिखणी चाहिए, मैं के कहूँ? मैं के कहूँ, इन्नै दिखे सुसरे नै किमे, इन्नै अपणी बन्नो दिखे, जब एक नै बन्नो के गैल लाग्या रहे, दूसरे नै बात और ठरा दिखे और किमे ना दिखता इन्नै। बाळकां का घणा गेल ना लाग्या रह्या कर। जवान बाळक हैं, के बेरा के सोच जा। के सोच जाए, ये सुसरे नू ना सोचते, अगला खेत में जा काम करना। तन्नै जाणा हो तो चल्या जाना, तू भी टाल कर दे, मैं चली जाऊंगी फिर। और तू गई कित थी? मेरी ना पूछा कर मैं कित जा रही थी, लुगाइयां के सौ काम हो हैं। जाणू सारी सूं, थमनै और के काम है? बैठ के चार लुगाई लाग रही होगी, चोंच तै चोंच भिड़ाण, फलाणे की बहू नू सै, ढिकड़े की नू सै, और के कर सको थम इस बाद? बाळकां लखण तै सिखाण तै गई। एक तो थोड़ा कम बोल लिया कर, सारी हाण कमी ना छांट्या कर मेरे में। कम बोलण नै तू बोलण दे मन्नै। जो किमे काम की कहूँ हूँ, उठे बाछी मार के खड़ी हो जाए। और रिंगटे नै बोल दे, किमे करवा देगा गैल खेत में। ठीक सै, कहूँ हूँ, कै तो मेरे गेल लाग्या रह्या कर, कै बाळकां कै। वो आ गई के? तेरी ए बाट देखण लाग रहे थे। क्या हो गया? भ्याणी जावां थे, ये इसने कपड़े लेकर आणे, इसकी बेबे का ब्याह नहीं है वे। हाँ, ठीक सै बेटा, जा आओ, वो भी न कई दिन हो गए, हंडा ल्या बाजार में। पैसे चाहिए थे माँ थोड़े से। हाँ, पैसे। हाँ, दे देने। दे दे, तू दे दे, धर रही होगी। तो स्याणा तू नहीं ले रहा के? दे दे बाळकां नै। मन्नै पेड़ ला रखा है, पकड़ूं डाली झड़का दूं। अक दे दे, खेत में जी फसल बिकेगी जी दे दूंगा। इसमें पेड़ आली कौन सी बात है? माँ, सवेरे पहला दिमाग खराब कर दिया है, हैं? जब पे नाट के खड़ा जाए मेरा बाबू रुपया नै। और फसल बिकेगी 6 महीने पाछे, ब्याह आ रहा है मेरा 2 महीने पाछे। रे तुम क्यों टेंशन ले रहे हो? मैं रही रे, पीसे दे बाळकां नै। क्यों भाई, तू अपणा क्यों नौकरी कोन देख लेंदा? कोई काम हो जाए, थोड़े बहुत पैसे आ जाए घर नै। तो बाबू, मैं कड़े टाल कर रहा हूँ, नौकरी मिलेगी जी मिलेगी, फार्म तो भरने लाग रहा हूँ मैं। तो आदमी देखे इस तो तले तले, घर तै बाहर जाण लाग रहे हैं बाळक, अर घणी बुझा ताजी ना करे, पीसे दे दे इन्नै। दाव सर पर बैठा ले, जे सर ना फोड़ेंगे ना जी पूछूंगा। हकीम सुणा दे। राख्या बाबू तू, ठीक सै, जब भी इतना फालतू बोलण लाग। मन्नै बैठा है, मारूंगा मेरे सुसरे कस्सी ठा के, कदे टकाल सैना बन जाओ। बावळा हो रहा है के? मार के देख। मार दियो हाथ में, क्या राज ये दिन देखणे पड़ा? तू चालण भी दे किते। तो फिर क्यों चलाया करे? जब तन्नै बेरा है तेरी नहीं चालती घर में, तो क्यों फालतू बोल लिया करे? बोल बाला, पीसे क्यों ना दे देंदा बाळकां नै? थारे की आज ठाली बैठ के मन्नै भी खाणा आवे सै, मेरा मुंह चाले सै। तेरे बाळक सही है, बिराणे कोन्या। ये तो पहले ही कही थी मन्नै, अब श्याम नै कह दी ये बात माँ तै, पर तन्नै भी मेरी सुणनी कोनी। माँ, पैसे देणे तो दे दो, और नहीं देणे तो वा बता दो। पीसे दे बाळकां नै। हो। पहले तो दे रखे पैसे, इस तनु कहा छोरी कोन्या गाम की, बहू सै, इन्नै लखण दे दे किमे। तो इब शुरू तै बाबू मैं यही कपड़े पहरूं हूँ, बार बार मेरे कपड़ों पे ना बोल्या करो। ए बेटी, इसनै के बेरा आजकल के फैशनां का, इन्नै तो वह देखी है दामण लुगड़ियां आली। जब तो मेरे बाबू ने पूरी खोल करी थी कि मेरी छोरी यही कपड़े पहरा करेगी। दूध देगा, मिंगण गेर के देगा, घणी रिया करवाई बिना तन्नै भी स्वाद नहीं आता। इतना में क्या होगा? और इब किल्ले नाम करा दूं, बेच दूं एक आध नै, इतना में क्या होगा? ये तो हजारे हैं माँ। थोड़े हैं हजार। 2000 और दे दे बाळकां नै, खेत में पाछे जाइए। मैं जांदा है कोनी, अपनी यात्रा कराओ, कमा लिए ना, तड़कै देखूंगा कितना ले देगी। तू पीसे दे दे, खेत में जाइए और चाहिए। मर ले, अच्छी दाव फूके ये, और तू भी कर ले, जाके पाणी लाया, मन्नै भी थारी यात्रा ना करी। टाइम तो आ जियो बेटा। रांड। भौंकण की आदत सै। के देखण लाग रही सै? के देखूं, रोज का काम, देख देख के भी दुखी हो जाऊं हूँ। हाथ बंध रहे, कुछ कर भी ना सकती। फिर? देखे ना नरसिंह की के हालत बना रखी है, एक भी बाळक तो ना मानता इसकी। अरे बाळक तो दूर सै, लुगाई तो इसकी सै खुद की। वो क्या करे, लुगाई तो सुख दुख में साझी होया करे, पर लुगाई भी इसकी ना सुणाई करती। एक छोरा है, वो पी के पड़्या रहे किते किते, उन्नै घरां ठा ठा लेके आवे है। और दूसरा निकम्मा, वो सोचे है मैं तो राजा महाराजा की जिंदगी जीऊंगा, वो फोकरा पंथी में हांडे जा है। तो तू देख ले, तेरे धोरै किमे इलाज हो तो तू समझाया करे। किसी बात करो, मैं किसनै समझा के आऊं? जिसनै मैं स्वीटी नै समझाण गई थी एक बार, सर पै आवै है उल्टी, बहू बोल ले, बहू तो बोल लूं, वे भी सर पै आवै है। या बोड़िया सै, नाश की जड़ या ए सै। जै या ए किसे दिन की हो, तो बालक काबू में कोन्या होया करे के? याड़े तो रोणा सै, जै या लुगाई या स्वीटी क्या ए काम की हो, नरसिंह की या हालत हो जा। अरे ये 1 मिनट में दुत्कार दे औलादां नै, जाओ करो कित्ते भी, कुछ करो तो चाहे। पर मैं तो नरसिंह का साथ दूंगी, पर या कोना देती। रुक जा, मैं भी समझाऊंगा, पर लेकिन इस बहू नै क्यूकर समझाऊं? इन बालकां नै कहूँ हूँ, ये उल्टे आवैं हैं। वो तो बहू का गुलाम हो गया, अर यो छोरा है बोतल में बंद सै कती। असल में इसकी माँ दे जाए ना लको लको के पैसे, नहीं तो बालक नै रुपया ना मिले। दारू नै देख भी क्यूकर लेगा वो, कौन कितने एक दिन प्या देगा इसनै? लेकिन या नहीं मानती। ईब देख ले ना, ऐसे नू चुटकियां में नू जवाब दे दे चले गए। अर वा स्वीटी, वो बालकां की मेर लेण लाग रही है। अर अपने आदमी कानी एक बै तो झांक के देख उसके भीतर में। फेरे लेकर न, जब लेकर आ रहा, भजा के ना लेकर आ रहा, जो उसका साथ ना देती। देख। अर कहा करै ना, दुख सुख में तो लुगाई ए साथी होया करे। देख, एक बात बता, आड़ै आके मर्द माणस के हाथ कट जा है, नहीं तो मेरा छोटा भाई सै, मेरा के जी नहीं करता मैं इसका दुख बांट लूं, इसनै जाकर बूझूं, इसकी कोई समस्या समाधान करूं, लेकिन मन्नै न्यू डर है, बहू मन्नै मानै, मेरे ऊपर कोई इसा लांछन ला दे, अक मन्नै धरती ऊपर मुंह लकोणा भार्या हो जा। इस मजान की औरत सै या, जा तै डरूं ना तो यो नरसिंह तन्नै बेरा सै। ना, ना। बालक सा था बेचारा, जब का मेरी पढ़ाई लिखाई बाबत इसने खुद पढ़ाई लिखाई नहीं करी, मेरे तै छोटा है, लेकिन खेत क्यार हल सब किमे इसने संभाल लिया था। मैं के देखती कोन्या, यो घर के भी के के काम कर दे है, हैं? वो तो खेत का है, लुगाई धोरै ना हो, जब लुगाई के भी चा भी अपने आप कई बार बणा बणा, मैंने खुद देख्या है पींदा बैठ के नै। मैं तो एक आधी बै इसकी गेल्यां बोल बतला लिया करूं, कदे खेत क्यार मानती जानती आला फेट जा, मेरे छाती गै लाग कर रो पड़्या करे। बोल्या इसतै के मैं जानता कोन्या। हाँ, फिर मेरी भी आँख थोड़ी नम हो जा है, फिर मैं भी कुछ ना कह पाता। नू देख ना, घर कुणबा होए पाछे भी हम कुछ ना कर सकते। तू चाल एक काम कर, तळै आ जा, घणी बार बार में खड़ी ना रह्या कर ना, वा देख लेगी ना, न्यू सोचेगी कि म्हारे रंग ले हैं, उन्नै के बेरा हमनै धोखा रहा, चाल उल्टी पड़ेगी वा म्हारे ऊपर। अच्छा। के करण लाग रही है ये? भगवान नै आँख दे राखी माँ, देख ले के करूँ हूँ। तो इसी रूखी क्यां तै बोलै है? काम बता के है? जा मेरी रोटी घाल ल्या। आपे घाल के खा ले, मेरे बस की ना है। न्यू क्यूकर बोलै है ये? क्यों? रोटियां के कही है, गोबर गेरण की ना कही तेरे तई। हाँ तो कहिए भी मत ना, मैं करूँ भी कोनी। वा एक तो तन्नै भेज दी उड़ै मार्केट में, 2 महीने पीछे ब्याह उसका। फिर वो काम भी जरूरी था। तो जरूरी था माँ, काम तो फिर मन्नै भी जरूरी है, मैं भी चली जाऊंगी मार्केट में बैग ठाके। हाँ, फिर तेरी जरूरत होगी जब तन्नै घाल दूंगी। तो अपना काम है ना, खुद कर ले, अर ना तो उस तै कहवे, पहले रोटी घाल जा, मन्नै भूख लाग रही है। यो काम करण लाग रही, यो तो दिखता कोनी। तू तो बड़े खसिये लावै है बेबे। खसिये थम लगा रहे रे। अब मन्नै के खसिये ला दिए? रोटियां की कही होगी तेरे ती। मैं न्यू कहूँ माँ, सारा मुंह ना खुलवाओ मेरे पे, ठीक है? तमनै बहुत अच्छी ढाला बेरा है, तमनै के कर राख्या है? इसा के पहाड़ तोड़ दिया? ये पहाड़ तोड़ दिया, तोड़ दियो ना, तोड़्या है तो। फिर जो होणा था वो तो हो लिया, इब तो सुथरी ढाल घर बसा ले तू। क्यों बसा ल्यूं? तो ना बसावै मतलब? मैं तो ना बसाऊं, अर जिस ढाल रहूं हूं ना, नुए रहूंगी। तेरा जी करता हो तो राख ल्यो, अर ना जी करता हो तो मैं अपने घर नै फोन कर दूंगी, आ जाएंगे अर ले जाएंगे। या कौन सी बात होई? के कमी है तन्नै, किस चीज की कमी है, नू बता दे घर में। ए ले, कमी भी मैं बताऊं? तमने कितनी बड्डी झूठ बोल राखी है, इस बात का बेरा है के? तो रिश्त्या में नू छोटी मोटी झूठ तो चाले जाया करें। छोटी मोटी झूठ है, छोटी मोटी कोनी माँ, इतनी बड्डी है। उड़ै तो थम बैठ कर नू कहो थे कि म्हारे में तो बीड़ी का भी ऐब कोनी, आड़ै यो सुल्फा गांजा ना छोड़ रहा। तो किमे बात कोनी बेटी, प्यार तै समझावांगे ना तो मान जाएगा। समझा लिया। यो काम लुगाई ये करम मेरे, वे दिए तमने फोड़। ठीक सै, देखियो आगे लन यार। माँ, क्यों बना रहे हो तुमने, बताओ। दे दो इन परांठे। तुमने तो मेरी फजीती करवा रखी है, बेइज्जती करवा के धर दी। तेरे ती नू कह दी, यो मूत मत पिया करे। तो मैं थोड़े पिए, घणी पी ली मन्नै। तड़का ही तड़क, हैं? कुछ काम तो करना नहीं होता तन्नै। तो मैं तभी बेरा है ना। ये ड्रामे है ना। आँख भी ना खुले कदे। ये ड्रामे मेरे आगे मत ना करो। थारा रोज का काम है, ये भाषण इसका रोज देवे है। अरे इसका के है, कुरला भी दारू तै होवे है। ए, माँ के साथ आंगली ने नीचे कर ले। तो तू एक बात बता, के मार दूं इन्हें जी तै, जी तै मारूं के? मैं तो कसर छोड़ कोनी रही सुधारण में। मैं क्यों किसे का पाप अपने सिर पे लेऊं? गलती तो हमने कर राखी है, भुगतो, पर मेरे क्यों फोड़ो थे तमे? के गलती कर दी हमने, बता? तू डट जा। और के गलती करेगा माँ यो? इसने नू बेरा है, रात ने यो के बोला था, सै तन्ने होश? बेबे कहा था मन्ने। बेबे लागूं तेरी? ना, और के मेरी तलाकण लागे है तू? डट जा मखा, डट जा ना, मेरा जलूस काढ़े तू। जलूस तो मैं ये काढ़ण लाग रहा है, कौन का मर करूं इतने जानते मैं। जिस दिन जलूस काढ़ण लाग गई ना, उस दिन दिन में तारे दिखेंगे तमने। दूर ना माँ। आई बात समझ में? अड़ै खड़े रह बोल बाला। कोई बात कोनी बेटी, तेरे बाबू पर धमकवाऊंगी इसने। तू न्यू कर, इसकी भी लिया रोटी अर मेरी भी घाल ले। ये जोड़े दो हाथ, कहती हो तो कोहणियां ती जोड़ दूंगी, मेरे बस की ना है, अपने आप घाल लो और खा लो। तू रोटी भी घाल ले, गर्म पानी भी करेगी, दूध भी ले आओगी। हाँ, जरूर। दो तोड़े की बात सै बस, या भाज भाज काम करे सारे। बस यार, रहने दे इस घर ने, मुश्किल सी झूठ झाठ बोल के ब्याह्या था। डट जा मखा। तो मैं कही थी के मेरे पर थाला कर दो। तू बैठ। मैंने बहू चाहिए थी। तू बैठ, मैं रोटी ल्याऊंगा। रोटी खा ले। मैं तो पहले कहूँ था, उस बुढ़िया ने ब्याह दो, मेरी टाल कर दो बेशक। सारे माँ बाप न्यू ए सोचा करें अक उनके बालक बराबर के हो जा। ब्याह दिया तो के गलती कर दी हमने? ये हो गया बराबर के, अब बराबर के कितना होवांगे? उस पर एक घूंट कोनी उठा है, मैं पूरी बोतल के ढक जाऊंगा। ये बांस, अरे कमीण, तू तो गोबर में धसका रहा है। चल, चल बाहर चल। पड़ गया, आड़े बैठूंगा मैं। मैं आड़े बैठूंगा। बैठ, जीना हराम कर देगी वो, बाहर चल। जीना हराम तो मैं कर रखा है मेरा। चल। तू मैं धक्के मार के बाहर काढने लाग रही। माँ, तू भी धक्के मारा मेरे। निरभाग। वो भी धक्के मारा मेरे। मेरे इस घर में जगह सै के ना है? अरे धक्के ना मारती है, गोबर धोणा सै, चाल, बांस ठा दी सारे ढूंढ में। है पूजा, को डाणा ले आड़ै आई नै। मैं घर नै बाहर देखूं, एक घूंट चा पीणी थी। माले कोई बात ना, आ जाएगी, आ जाएगी। तन्नै बेरा मन्नै तेरे हाथ की चा बढ़िया लाग्या रै। गोबर पाथूं थी माँ, और फिर वो आड़े वो ताऊ रविंद्र आया बैठा था, सारा तो गोबर में धस के चला गया, सारे घोंसे फोड़ गया। बैठ, वो बेवड़ा। हाँ। हैं? आड़ै की तो कुरड़िया में पड़्या था वो। आड़ै लेट रहा था इज्जत में। फिर तन्नै के, तेरे ते किमे नहीं कही उसने? ना, मेरे ते तो किमे कोनी कही, न्यू टेढ़ा टेढ़ा देख के ना, मैं बोली, "ताऊ जी, आड़ै घोंसे फोड़ दिया, आप आड़ै गोबर पे क्यों लेट रहे हो?" न्यू टेढ़ा टेढ़ा देख के चला गया अपने घरां। ए, ठीक सै, इन तै ना दूर रहोगे ना, तो बढ़िया है। और ना मन्नै नू तू दिखी है कि उनकी बहुआं तै तू बात करण लाग रही है, ना तो किमे भी उननै तेरे ते सिखा दिया ना, तो मेरे तो बर्दाश्त बाहर होगी। ना माँ, मैं कोन जाऊँ। हाँ, बता दी है तेरे ती। अच्छा, तू नू करिए, वो सूट गेर के आणा था मन्नै एक, और उसकै गेर आइए तू, और मैं बालक उड़ै जाऊंगी गीता में। किसकै गेर के आणा है माँ? ए, किसकै के गेर के आणा, तन्नै बेरा कोनी के, संतोष कै समाया करूँ मैं, और तू गेर आइए, मन्नै तो वो गीता में जाणा है ना, जा म्हारै टाइम ना मिलेगा, और फिर सूट एक आधा ये जाड्डे के रह रहे सैं। ठीक है माँ, दे आऊंगी। और तू भी सीख ले ना सिलाई, हैं? एक घर की घर में सै, जे तन्नै नू बेरा ना, सिमाई आजकल कितनी महंगी हो रही है। अरे, एक आन्ने के सूट नहीं सिम में। माँ, मेरे सिलाई का समझ में ही कोनी आंदा। समझ में ना आते, समझण की कोशिश करेगी ना तो सारा समझ में आ जाएगा, ठीक सै? पर उनके घर परिवार तै तू दूर रहिए, या बता दूँ मैं। ठीक है माँ। ठीक सै ना? ठीक सै, तो मैं जाऊँ हूँ। और कितनी देर में आओगी फिर? घंटा तो लाणा पड़ेगा। इब नू तो सै कोना, जाके ना रूठ के उल्टी आ जाएंगी। फिर वे ताने मारे हैं, तन्नै तो काम में बहुत रहे हैं। जल्दी आ जाइयो, थोड़ी चाय पी के जाओगे। ना कि तन्नै उड़ै बनवा के पी लूंगी, तो और के करूँ, ना टाल कर दूंगी। तू तावली चली जाइए घर नै, कोई ना सै, ओ तेरा बाप भी लिकड़ रहा सै। हेलो। हाँ, ए, इब्बे पहुंची हूँ घर नै, तू बता। तन्नै बेरा है, वा ड्रेस मन्नै सब तै ज्यादा अच्छी लाग रही थी, लेकिन फिर भी मन्नै वा तेरे ते दे दी। रहण दे, तन्नै मेरा मूड खराब कर दिया वहां से। बेरा है मन्नै, मंचूरियन तो मेरी फेवरेट है ही। और बता। आ ली मार्केट में तै? आ ली। काट दे थोड़ी देर फोन है, मेरे ते भी बतला ले। ए, ठीक सै दीक्षा, पाछै करूँगी। बता, कौन सी रामायण लिखूं तेरे गेल बैठ के? पाड़न नै क्यों हो रही है? के लेके आई है शॉपिंग करके, वा दिखा दे। तन्नै क्यों दिखाऊं? और के लागे है तू, जो तन्नै मैं नू दिखाऊंगी मैं के लेके आई हूँ और के नहीं? अच्छा, तड़के झोला ठा के गई थी, वो काम छोड़ के नै, जब तो बड़ी मीठी बोले थी। जब तू जा है तो मैं भी काम करूँ हूँ, ठीक है? तन्ने कोई न्यारे पहाड़ कोन तोड़ दिए। तो दिखाण में के जा, लेके भाजूं के मैं तेरे सामान ने? क्यों दिखाऊं मैं तन्ने? मेरी चीज देख दी, पुराणी कर देगी तू। ओ, मेरे देखे ते वे पुराणी होगी। अबे 2 महीने पहले ल्या के धर ली तन्ने, जब पुराणी कोनी होवे? कोनी होवे। इतना उनका चलन जा लेगा। क्यों जा लेगा चलन? जाए लेगा। तो तन्ने के मतलब सै? मेरे कपड़े, मैं पहनने आली, तू बता कौन खामखा? हाँ, खामखा। बहू सूं इस घर की। अब बहू सै तो अपने सासू ससुरा तै मतलब राख्या कर, मेरे तै ना राख्या कर इतना। फोन दे दे। क्यों, तेरे बाप का है? बाप का तो तेरे का भी कोनी हो। तो तन्ने के मतलब है? वो फोन मेरा है, मेरे पे आ रहा था, ध्यान तै देख ले। इब बोल। ठीक सै। पाड़ दिए दांत। होगी गलती मेरे पै थोड़ी सी। हैं, होगी गलती। दिखा दे के लेके आई है। अरे, तन्ने बेरा है निशा, मैं कपड़े दिखाया नहीं करती हूँ। तन्ने इस चीज पैर का जब आड़े ते दिखेंगे। हाँ, तो फिर जब माँ तो दिखाओगी, जब देख लूंगी। लको ले, कितनी क लकोवेगी, कितने का खो कर है आज? लगाए 7-8 हजार रुपए बाबू ने तो। 7-8 हजार रुपये? और के, बाबू ने तो थोड़े दिए थे। फिर थारे तो कितना आई? मेरी फ्रेंड ने खर्च करे हैं। उधार लिए हैं? और के। फिर उल्टी क्यों कर देओगी रे? उल्टी देवेगी अपने आप घर के, मन्ने के मतलब? फिर राहुल ना जा रहा था? जा रहा था। उ धोरे भी ना थे रुपये? कोन थे उ धोरे रुपये। कितने दिए बाबू ने? बाबू ने 3000 रुपये दिए थे। बस 3000 में के आवे था, मांग ले गए और। ए मांगे ते देवे जद ना, कंजूस पड़े एक नंबर के। अरे माँ ने? माँ ने एक भी रुपया कोन दिया। माँ कदे दे भी देगी, माँ तो बस पोछे पोछे मारे है चिकने। रहण दे, तेरी ए मेर भरे जावे सै 24 घंटे वा। दिए तो होंगे, बताती कोनी। तू रा बात लेण वास्ते खड़ी हुई है के? फिर? मैं तो सामान देखण खातर खड़ी हुई थी। तो सामान कोन दिखाऊं मैं? जा अपना काम कर जाके। कोन जाती फेर। के बनाई है? मन्ने ना बनाया किमे भी। पागल सै तू, तन्ने कोन दिखता? पूरा दिन हो गया जा रहे हैं बाहर भीतर, किमे खा के आवेगी या नहीं आवेगी? काम छोड़ के गई थी, वो दिया कर, बनाना है। चल रसोई में। मेरे तो टांगा में दर्द हो रहा है, मेरे बस की बात हो रही, मैं तो आराम तै पड़ूंगी ठाठ तै देख। मेरा बेबे कमर में दर्द हो रहा, देख मेरे बस की सै कोनी, मैं तो आराम करूंगी बस। तू देख ले। देख सै फिर, जिसने भूख लागेगी बनाओ और खाओ। तू आड़े मेरे बेड पे क्यां तै पसरे है, चल अपने कमरे में। क्यों, आड़े बैठ नहीं सकती? बेशरम सै भाई पक्की। माँ बेशरम तो तू है, काना फूसी के करे, सुणे मन्ने, तेज बोल ले। तो तू मेरे पै तै के ले, अपने काम तै काम राख ने, और अपने कमरे में निकल यहां तै। कोनी जाती, आड़े बैठूंगी, घर पीछे तै ना लेकर आ री। कमरा आली आई, कमरा आली। लेटी रह, चल। चल। मैं ना इसी जुत्ती मारूंगी मेरी सुसरी के। ओहो, मेरे धोरे तो फिर चप्पल जूते किमे सै कोनी, मुंह तोड़ दूंगी। आई उरे बात लेण ने, जरा दे दूंगी मैं इसने बात। ले ले बाबा जी का ठल्लू। ले, ले ले फोन, आजा, ले ले। ये फोन पर मरूंगी के मैं? इससे तो बात करे थी, मर रही थी, मर रही थी। वो तो इमरजेंसी में आ गया, मेरे फोन में रेंज नहीं आ रही। मैं एप्पल का फोन लेकर आऊंगी, एप्पल का। सपने देखिए, आ लिए एप्पल के। रहन दे ने, रजनी का मुकाबला नहीं होता ना, जब तो जड़ा है। देख। चल, चल। पहरावा और रजनी का पहरावा देख। अरे चाल। जा ना तू। ये पैर का ना सिगरेट बरगी टांगा में, या पजामी यार हो रही है चौड़ी। बेरा है, कुत्ते पाछा लाग लिए तो बेरा भी ना लगा। मैं तो कह रही कमरे में तै बाहर निकल ले मेरे। चल, चल। राम राम भाई, और ठीक सै? हाँ, राम राम भाई। मैं तो ठीक सूं भाई, तू ठीक कोनी? के बात रे? ठीक सां, अपने देही में काम मांगण लाग रही, करण लाग रही है। भाई, कोड भर्ती करे जागा यो काम? ये शरीर की भी म्याद होया करे, एक चीज की कोई म्याद होया करे। काल ने तू बैठ जाएगा, ये बालक तने टाइम पर टूक भी नहीं देंगे भाई, शरीर का ध्यान रख। भाई, मानूं हूँ सारी चीज, ठीक है, तेरी बात भी गलत कोनी। शिव जी से जामे गए, भुगतने तो पड़ेंगे, के करूं? तो भाई, कत्ती सुने जागा इनकी, वो फैसला ले, न्यारे कर दे इनने, अपने आप पीला पीला दिखण लाग जाएगा। अरे न्यारा तो मैं सांझ पहले बैठा दूं, फिर बैठाऊं किस तै? अतरी बोड़िया ने कोन देखता के? होण दे के वा न्यारा? उसने तो मेरा खून मीठा लागे है, बाकी मैं कहण दे बालकां ने, कहूँ हूँ, उल्टा मेरे ही सिर आके पड़े है। मैं तो भाई अपना चुप बैठ जाऊँ फिर। मालर सिंह कर ले भाई, जिस पर चाल गुजारा हो सो होण दे, और के करूँ? भाई, नू कहा करें कि धरती के तख्ते पे औरत जात एक इसा जवाब सै जो हर पहेली का हल है, लेकिन या औरत साली एक इसा सवाल है कि इसका हल किसे धोरे नहीं सै। बस तो फिर इब नू बताओ, और मैं कर भी के सकूँ हूँ भाई? घर नै फालतू बोलूँगा तो रोले होंगे, लोग तमाशा देखेंगे। इस मारी भाई मैं तो अपना चुप पड़्या हूँ, अपना कर आऊँ हूँ जिसा हो खेत में। देखां ए देखां, कै एक दिन गाड्डा चालै है, टूट जाएंगे जी, आप पे बैठना पड़ेगा। नहीं, तमाशा इब कोन्या हो रहा के, काल मैं आवण लाग रहा था, उस सतबीर के छोरे पर रविंद्र ने पैसे ले रखे हैं, यो दारू पी के उनकी गेल्या लड़न लाग रहा था। अगले गिट्टी पकड़े खड़े थे इसकी, वह मांगे थे, अर इस पे देवण नै सै कोन्या। मुश्किल तै बीच बचा कर कर बस 850 रुपये मन्ने दिए सै, जब जाके इसका गिटवा छोड़ा भाई। काल नै इस बालक ने कितै कोई लपेट देगा, बताऊं सूं भाई, संगवा ले इसने। तो भाई करूं के? नू तो बता दे कि यो रास्ता सै, मैं क्यों 24 घंटे खेत में पड़्या रहूं रे? अपनी इज्जत बचाए पड़्या हूं मैं तो। भाई काम धाम कती छोड़ दे, इन्हें नू बेरा पट जाएगा। खेत में तो किमे ना ए आवैगा, बाबू किमे ना ए करेगा, कमा के ये दिखाते कोन्या, खाण ने कित तै आवैगा, अपने आप डीड आ जाएंगी, पाधरे हो जाए दोनों जने। भाई काम तो सारे कर जाणू हूँ, ठीक है, फिर वा तेली बोड़िया का के करूँ इलाज? वा तो जे थोड़ा साथ दे दे तो मैं आप सीधे कर दूं फिर इन्हें। भाई वा क्यों साथ देगी? अगली की मन की होण लाग रही, उसके मन के चित्ते पूरे होए, टाइम पे उन्हें सारी चीज मिलण लाग रही। तेरे आगे पाछे तो उन्हें जो करना हो, जो भी हाथ ते पैसा देना हो, लुटाना हो, इन बालकां पे लुटावण लाग रही। तने दिन दहाड़े लुटण लाग रहे सै, कदे आँख खोलेगी तेरी? बेशक उसने छो मागर नू कह दे, जा बेशक कोन्या रांड तेरी जरूरत है। तो करूँ के, बुढ़ापा में या शर्म मार रही सै। अरे लोग तड़के बात बनावेंगे, अक यो बुढ़ापा में के कर खड़्या है। अच्छा, तेरा किमे हो गया, अरे तो फिर यो घर क्यूकर चलेगा भाई? मैं एक इससे तो बढ़िया भाई, ठीक सै मेरे किमे हो जा, अपना कटे कलेश चलते तो बना, जाना सै एक दिन। तेरे जाए पाछे इनकी बिरान माटी दिखे सै मन्ने, ये दोनों लड़ लड़ के मर जाएंगे। के सै तेरे धोरे, यो ढूंढ सै, सारी जिंदगी तने कमाई में घाल दी, इसके ऊपर दोनों लाल माथे करके गिट्टी काट बगावेंगे, सारा रल जाएगा। चलो, जिस बल गुजारा होगा भाई, देखी जाएगी। किमे पैसा की जरूरत है के? ना, इब तो कोनी, मन्ने जरूरत होगी, बता दूंगा। मन्ने क्या हम बता, वो करने हैं, बच के अपना ठीक सै खेत का चल जा। ठीक सै, राम राम भाई। ठीक सै, राम राम भाई। कोई बात ना भाई, स्याणा तो तू भतेरा सै, अपनी गाड़ी ने इतनी दूर ते ही लिया है ना, इसी निकम्मी औलाद तो बर्बादी का घर सै ना। सुना के? हाँ। के करण लाग रही है? मैगी बनाऊँ हूँ। अच्छा, चल ठीक सै, तू खा ली, फिर मैं जाऊँ हूँ। तुम कोनी खा के जाओ? यार, मैगी, सवेरे सवेरे मैगी मन्ने पसंद कोनी। फिर किमे पहर लेंदी। पहर लेंदी, ला के दे रख्या है मेरे ती कोट, एक कोट है मेरे पे बस, उसने ही पहर लूं और उसने ही निकाल दूं। ये कोई बात हुई रजनी? कितनी जर सी पड़ी है वे, हैं? वो बेड टूटण लाग रहा है। वे सारी पुरानी हो ली और थमने बेरा मन्ने अच्छी कोनी लागदी पुरानी जर्सी। एक बात तो है, सूटां तै बढ़िया इनमें ठीक लागे है ना? नू बताओ काम के है, पानी क्यों मारण लाग रहे हो? काम तो किमे कोनी, किमे कोनी। तो फिर के हो गया? अर कित जाओ हो? अरे जांदा तो किते कोनी, पर अगर जाना है तो कल जाऊंगा मैं, 2 दिन खातर। कित? वे रवि यार उड़ा शिमला जा के आवां हैं। मैं भी जाऊंगी गेल, मैं एकले ने कोनी भेजूं। यार ये कोई बात हुई रजनी? तो मन्ने भरोसा कोनी। भरोसा वाली कौन सी बात हुई है? मन्ने के गलत कर दिया इसा, तू नू कहण लाग रही है कि भरोसा कोनी? तमने तो किमे गलत कोनी करा, लेकिन मुझे इस दुनिया पर भरोसा कोनी यार, थम एकले जाओगे, मैं कोनी भेजूं। हाँ, तो फिर वे जाण लाग रहे, चार पांच जने हैं। तो दिमाग क्यों खराब कर रहे? मैंने कह दिया ना, मैं गेल जांगी तो जांगी, तम जाके दिखाओ एकले। तेरा तो कसूता काम हो गया। ये वा है बात सै, ये ठीक सै, बस सर ब्याह ना करवान दे। के कहना चाहो हो? और मतलब तुम ब्याह करके दुखी आ रहे हो, हैं? दुखी कोनी यार, बंदिश हो जाए फिर। ना, बंदिश हो जाए फिर। जितना आजाद मन्ने थारे ती कर रख्या ना, इतना कोई लुगाई अपने आदमी तै ना करती। आजाद मैं? हाँ, तम। मैं कड़ा आजाद सूं यार। पीछे से भी एक हफ्ता घूम के आए थे, ठीक? अरे फिर जाण की कहो हो। किसके गेली गया था? मन्ने के बेरा की गेल गए थे, होगी कोई रांड फंसा रखी होगी बाहर। अरे कौन इसी मारूंगा मैं, ठीक सै? 24 घंटे नू फोन पर निगरानी रही जा है, और फिर भी फंसा रखी होगी कोई। तो राम जी ने मेरा बटेऊ इतना सुंदर दे रख्या है, निगाह तो राखनी पड़े उस पे। ठीक सै तो खा लिए, मैं आऊँ, 2 ही घंटे लग जाएंगे, ठीक है? खा के जद जाइयो, चलो अंदर। कसूती गुलामी करवाओ है। आओ, 5 मिनट में लाई बना के मैं। स्वीटी, ए स्वीटी। हे पुष्पा। हाँ। हाँ बेबे। चल ना, वो बिमला ने लत्ते दिखा रखे, चल जा आवांगे, देख आवांगे। ए बे, मैं ना जाया करूँ उसके, मेरी और उसकी लड़ाई हो रही है। तू किसे ने तो बख्श दिया कर, क्यों सींग फंसाती हांड्या है किसे किसे गेल्यां? ए, तू पाछे चली जाइए, वह देखने तो बैठ जा शायद एक। बैठ तो जाऊं, फिर वो बालक भी तो बाट देखे सै मेरे। फिर चली जाइए बैरण, ये बस सांझ लग दिखाऊंगी। कदे तो बैठ जाया कर शांति ते। फिर जो काम हो जा वो है भला। इब यो लिकड़ रही सै तो इब देख देख कर ना हो जाऊं। मैं सोची ले चल तू भी चाल पड़ेगी, एक तो दो भले। बे जब वो गोस्यां बाबत नहीं लड़ी थी मेरी गेल्यां, जबकि मैं तो बोल्या ही ना करूं। ए, रात गई बात गई, तू भी बातां ना कती भीतर में धर के बैठ जा सै। क्या थी? छोड़ ने, ये गोस्से का सही भी के में लड़ाई हुआ है, आर पार की हो जब तो मैं मानू भी। ए पुष्पा, तू भी किसकी बात लेकर बैठी? ले तेरी खातर बढ़िया सी चाय बनवाऊं। ए तू रहण दे ना स्वीटी, के चाह बनवाओगी? तन्ने तो बेरा ही सै, मैं तो मेरी बहू के हाथ की चाह पिया करूं, मन्ने और किसी के हाथ की चाह भावे ही कोन्या। आया हम के भुंडी चाह बनावां हां, म्हारे तो दोनों बहू और बालकां का बाबू इसी स्वाद चाह बनावे हैं। हाँ, देखूं जीजी, रोज अपने आप हाथ चाह बना बना पीवां सै। तू भी बना दिया करे एक आधी बार उनती, हैं? तेरे के धरती में टिक रहे हैं जीजी, तू ना बना के प्या सकती? तन्ने नू बेरा है, नरसिंह 24 घंटे तो खेत में लाग्या रहे, आवे जब भी अपनी चाह बना के वो खुद पीवे। जीजी, अच्छी बात तो कोन्या तेरी स्वीटी। ले बैठ गई तो तेरी जिक्र चाल गया तो मन्ने कह दी ना, तो मन्ने तो जरूरत भी ना थी कहने की। देख पुष्पा, बड्डी है, बड्डी की तेरी इज्जत करूं हूँ, पर घणा ज्ञान ना देवे। किसे का घर किसे बल चाले और किसे का किसे बल। आई यो भी के घर चलाना होया, हैं? खसम काम करन लाग रहा आगे आगे लुगाई के, लुगाई का हक होया करे। ब्याह था पाछे भी लुगाई घर संभाला करे, आदमी तो बाहर भीतर के संभाल ले, वो बहुत होया करे। पर तन्ने तो उसकी रेल बना के धर रखी है, खेतां में पिल्या रहे, फिर आके ने घर में पिल जा। तू मन्ने एक बात बता, थारा भीत के भीत लागे है, तो इसका मतलब तुम म्हारा ही कान लाई राखो के? बेबे, तुम तो गाम ने तमाशा दिखाओगे तो दुनिया देखेगी, बिना उसकी रुपये की फिल्म दिखाओ तुम ते। ए, देखे जाएंगे गाम तमाशा, म्हारा घर जिस बल चालेगा ना, उस बल चलावांगे। जब म्हारे बालकां का बाबू ने एतराज कोनी इस बात ते, तो थारे क्यां ते चिंगारी छूटे है? बालकां का बाबू तो थारे तक, मैं ये भी सुना है, जब बालकां का बाबू तो खूब कहे, पर तू तो आगा ना ले रही, तू दोनों छोरियां ने समझा नहीं सकती, हैं? अच्छी बात थोड़ा ना, एक तो वो पी का पड़्या पड़्या हांडे जा मूतता उसमें पैंट में, और दूसरा वो लफंडर, हैं? मैं तो राजा की जिंदगी जीऊंगा, मैं तो महाराजा की जिंदगी। एक के राजा महाराजा की, नौकरी क्यों ना पकड़ लेता किते? सरकारी की बाट देखे, प्राइवेट के रोने पड़ रहे सैं। तू तो इसी ढाल रट ला रही, जणु थारे कर्जा मांगण जाते हो। एक दारू पीण खातर भी थारे रुपये लेण जावां हां के? या तो नाश की जड़ सै, तू ही मात लेवे। ए, तू बैठ के अपनी औलाद ने समझावे, मेरी औलाद ने देख ले ना, हैं? बैठ के ना टाइम देऊं सूं, समझाऊं सूं, अपना बढ़िया तरियां काम धंधे सिर लाग रही सै। ए, ठीक सै, जब तेरी औलाद तेरे काम आओगी, मेरी औलाद मेरे काम आओगी। ये तेरी तू क्यां ते दुखी हो रही बेबे, बिराना घर बाबत? जी, बिराना घर कुणबा सै, दुखी तो होना पड़े सै। देख्या ना जाता, ये नरसिंह की हालत जो कर रखी है तुमने घर में बिरान माटी, वो म्हारे ते देखी ना जाती। के बिरान माटी कर दी बेबे, के उसने टूक ना मिलते? क्यों बालकां ने बदनाम करे तू मेरे ने? ए, बालकां ने बदनाम तो दुनिया कर रही सै, मैं के न्यारी कर रही हूँ। बाहर लिकड़ के देख एक बार, तेरी नुआ तो ना बनती किसे ते, किसे ते बाहर लिकड़ के देख, तन्ने बेरा लागे गाम गुआंड में थारी इज्जत के सै। तू तो धेला होया पड़्या सै, धेला। तू तो बैठाई है गलत, तू तो भरी बैठी थी, जा अपने देख। ए, मैं क्या नाम की भरी बैठी थी? ठीक है, भरी भराई तो है तो सारा गाम बैठा है, बाहर लिकड़ के देख ले, जा नहीं तो जा तो। देख लूंगी मैं गाम ने। ठीक सै जी, मैं तो इब्बी भी तन्ने कह के जाऊं, अपनी औलाद ने संभाल लेना, सिर में ईंट मारेंगे ना जब बेरा लाग जाएगा तन्ने। मेरी औलाद में कोई कमी ना है, अपना घर तो संगवाया कोनी जाता, बिराने घर में झांक झांक देखे हैं। आई है चाल काढ़े। हाँ के दिमाग खराब करगी। तेरे ना हजम होती के जरूरी ठोकणी? ठा तो दे बेटा, रे ससुरा, जरूरी है मूत पीना? खड़ा हो ले। चाल तो आंदी कोनी। चला नंबर दे। आग लागी बाबू। आग लागी, जरूरी सै तो फिर यो अड़ंगा पीना? अरे, किसे टाइम ते ये की चाल कर दिया करे। अरे मैं दर्द हो रहा है, तू भाषण ला रहा है। देख लिया बाबू। मैं भाषण दूं मेरा ससुरा। लाग तो पता नहीं और ऊपर तो कुटने मार है। डॉक्टर के चल मना। डॉक्टर हाँ, ले जाओ इसने। जी तो ऐसा करे, चल रामबाग में ले जा। अरे, बाबू कुछ तो दुखा। ऐसे? के मैं ला नू ना ठाऊं थी बाबू इसने, सै के कोई इसका गुण एहसान? के किमे गुण एहसान कोन्या, सुसरे का गुण एहसान हो थोड़ा बहुत, हाथ नहीं बटवा दे के मेरा यो। बाबू, बता डॉक्टर के। रे जी तो इसा करे सुसरा, मारूं मुंह बलाते। माँ! दो बाबू। माँ ए! जागी कच्चा इसका। माँ ने तो सिर पर बैठा रखे हो। माँ! दवा किसे दीन की हो तो बड़ा सिर ना काम होते हैं। खड़े मरने भीतर ने। ले लाग रे टसकने। अरे मेरे सुसरे हो, बुढ़ापा में सहारा देना चाहिए माणस से, और ठट्ठा पटकने पड़ो तो हम। की तोड़ा जी की? ए बहू, कितनी बड़ी लक्ष्मी बाई पाक रही है तो? क्या हो गया ताऊ? क्यां तै लड़ती हांड्या करे? मैं लड़ती हांडू? मैं किस गेल लड़ती हांडी? तेरी जेठानी गेल्या लड़के कोन्या आई तू? तेरी हिम्मत क्यूकर होगी उसके आगे फालतू बोलण की? ताऊ, न्यू सिर पर चढ़ण की तो जरूरत ना है, अर मैं किते ना लड़न गई, वाए म्हारे घर आ रही थी। तेरा सिर चौबीसी का चौतरा कोन्या, मैं के करूंगा? मैं तो तेरे तै बोल के भी राजी कोन्या, म्हारा नाता ही कोन्या बनता बात करण का। फिर क्यों बोल रहा है? लुगाई का सिखाया आ गया। आणा पड़ा मन्ने, उसने कोन्या सिखाया, उन्ने तो साची बताई सै, हाँ। लेकिन मन्ने तो जबरदस्ती आणा पड़ा। मैं कहा, या बहू तो कती अपनी शर्म खोगी। मन्ने तो खो रखी है, फिर क्यों आ गया अपनी तरवाण खातर? आणा पड़ा मन्ने जबरदस्ती, ना तो आज तू उसते ऊपर की होगी, तड़के तू मेरी इज्जत के ऊपर ते खेलेगी। मन्ने किमे शौक ना है थारे मुंह लागण का, तेरी लुगाई आई थी म्हारे घरां, मैं ना गई उसके घरां। फिर आई थी तो किमे समझा के गई होगी, तन्ने के राखी, उल्टी बोलण लागी उसकी गेला तो। मन्ने उसके ज्ञान की जरूरत ना है, मैं आपे भतेरी अपणा घर संभालने। कहवै है मन्ने, अक जोरू का गुलाम बणा रही है अपणा खसम ने। जोरू का गुलाम तो तू सै, जो एक बै कंधी आ गया। ए बढ़िया, जबान ने लगाम दे ले, बात सुन ले, सबने नरसिंह मत मानिए। अरे तेरे की जगह कोई मर्द माणस होंदा ना तो बता देंदा बनवारी क्या चीज है। अरे के करेगा, के करेगा, न्यू बता के करेगा? नहीं, तू क्या कर लेगी? तू क्या कर लेगी? वो पल्ला तार के तू क्या दिखा चाहे? मैं तो जाणू सूं थारे तै बेशरम तो कोई है कोन्या कदे का। क्या थी? फिर क्यों आ गए? लाग रहा है, वो कह रहे हैं, गू मटड़ा मारा छिटम छिट। क्या थी इसके मुंह लागत है ना? तो ही ना देखियो, टेलीविजन सा थोबड़ा मेरा के तन्ने भर रखा रियो, तन्ने स्टार्ट करके भेज दिया रियो। हाँ। मन्ने क्या नाम का भर दिया, मेरे तो खसम सै, जो तन्ने करा वो बताया था मन्ने तो इसती। अरे यो पागल सै, क्या दिया था तू है? मैं पागल कोन्या, पागल या हो रही है। हमने क्या सारा कुणबा, बहू ने छोरे ने और लिया बाहर गेल्या। हाँ, लिया। हाँ, दिखा थारे काबू में आ जाऊं तो कोन्या। साबत गाम के भी काबू में ना हूं मैं, समझ गई? ना आवे। ना तो फिर की करे है? जाके अपना घर साम ले। दिखा सै, दिखा सै। पड़े रहत रहे। मेरा खसम, मैं चाहे पाए में गेरूं, चाहे सिर पे बैठा। सै ना, वो तो रोए जा 24 घंटे, तू उसकी लुगाई बन गई। क्या थी? क्या थी? उसके दिन थमने खराब कर रखे सै। तू के चाहवे है? के चाहवे है? मन्ने मरवा के तू बनेगी इसकी लुगाई? कौन मार देगा? तू बनेगी के? ना मैं क्या थी, लत्ता ले जा ना खसम ने, ना लेके ईंट भोपड़ा फोड़ दूंगी। हाँ, रंडी के बीच में भी पाड़ के सुखा अच्छा, तू पाड़ेगी मन्ने? पाड़ दूंगी। तीनों माणसां ने, तीनों माणसां ने देख लूंगी। कदे नहीं सोच रहे हो एकली है। तो पछ तू मन्ने देखता हूँ पहले एक बार। ए चाची, क्यों खामखा लड़ाई करन लाग रहे हो? आपे मान जाओ। ए तू चल ने, आई है चाची आली मीठी बिजली। ए बेया, बेया, शर्म कर ले। तू के बोलण लाग रही बहू ना? मेरी बहू ते के मना कह दिए। अर बेशरम, नू देख ना जेठ खड़ा सै अर पल्ला तार बगा रही तू, शर्म तो तेरा सै कोनी। मन्ने शर्म आण लागी। मेरा सै। जेठ ने कौन सी जेठानी राख दी? बहू के सिर पाण चढ़्या, लुगाई के सिखाई तै। तेरा सिर कोना, मैं 24 का चौतरा जो तेरे हाँ, दोनों खसम बीरा ने एक बात आवे है। चलो अपना काम कर लियो। चलो, चलो। तू अपने आप तू तो म्हारे घर आई लड़न है। अरे यो म्हारे घेर में आया। मैं गई थारे, मैं गई थारे। हाँ। काम से पे दी बिमला के बिराणे घरां की चौधरण ना बना घणी। अपना घर देख ले, अपना घर देख तू। खुद तो चौधरी कोना वे। चल ना तू, मैं रही रे, मैं रही। हाँ, तू चल, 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 चल। चल। आई है। जिनके दम पे तू कूदे सै ना बहू, तेरे भाइयां ने देख लूंगा। ना सिर फड़वा के जावा, चल। तेरे गुदड़े लदवा दूंगा। हाँ, इस गांव में भी हिम्मत ना है जो मेरे गुदड़े लदवा दे। मैं कहूं, मैं इस गांव तै बाहर करवा दूंगा, तुमने तड़ी पार करवा दूंगा। बनवारी बड़ी कुत्ती चीज है। तेरे पे जो बने ना वो कर लिए, जा। आए हैं मन्ने काबू में करने, मैं म्हारे कुणबा का काबू में ना आई, ये बता के लाग रहे हैं। मैं तो किसे के जाती भी कोनी। आणा आणा पर टक्कर मारे हैं, कदे घर में अर कदे घेर में। बता। क्यों है, क्यों बाजती आई है? किसने के कह दी? क्या आग बाजती आई हूँ? वा पुष्पा अपना खसम से का पहले तो आड़ै आगी, बोले चाल उड़ै लत्ते देखण चालांगे। मखा बे मैं कोनी चलती। फिर लागी आड़ै चौधरण बनाने। अक न्यू कर रखा है तम नरसी ने न्यू राखो, तेरे बालक न्यू है, तेरा न्यू है, सब क्या मैं खोट काट गई। तो फिर गलत के कहती वा? हाँ, तेरे कारण तो सारे काम हो रहे हैं। यही तो सह पा रही है लोगां ने। एकली ओट रही हूँ साबत गाम में। तेरा के के कमा है तेरे कारण। मेरे कारण क्यों ओटे, जिसे करो उसे लोग देखे, वत कहेंगे। और पुष्पा का भी खसम सै, उसका एक बकंदी मेरे सिर पर आ गया था चढ़ के। लड़न खातर घेर में वो फिर वो आ गया। माँ, हाँ, बीच में पड़ करूंगा, एक बार नाम बता दे, उसका कर दो। अरे मेरा सुसरा खड़्या होया जांदा कोनी बल सिरे, बीच में तो पाड़ेगा यो। देख, कदी फौजी की ढाल खड़्या हूँ, और देख। हाँ। रहण दे, जाकर लोट जा। ना माँ, मैं तेरे गोड्डे में सिर धर के सोऊंगा। कर लो। रहण दे, मेरे गोड्डे में तो सिर धरण ने तै। क्यों? बाप बेटा कोई सा भी काम के कोनी। अरे हम तो काम के सां बीनोण, तू काम की कोन्या। मन्ने के कर दिया? दिखण लाग रे। तेरा सारा घर ने मैं साम रही हूँ, लोगां का भरोसा तो तेरा घर ने लूट के खा जाएंगे। घर साम रहे हो तो इसी औलाद पावे। फिर तू संगवा ले, तेरी के सै कोनी औलाद? मन्ने कहण दे सै किमे? अक मैं गेल ते लेके आई थी इनने। तो मन्ने बोलण तो ना देंदी। हाँ, के होगा बाबू, तू न्यू बता। रोज के रोज न्यू कह, मन्ने कहण दे, मैं खुली छूट दे दी। कह, किसने के होगा बता। मैं चुप जरना साले, दे दूंगा और दो चार। मारे क्यों है? मारे क्यों सै? तो इसके लखण कोन्या देखती। बाहर गाम आले ती तो तेरे पे कुछ कही नहीं जाती। अरे इन बालकां ने पिट्टी जागा, क्या ती? और गोद में बैठा ले, उसने भी लिया, छोटले ने भी। तन्ने तो नाश कर रख्या, ढूंढ का कवा मेरे ते सै। मन्ने ना कर रख्या, नाश कर रख्या तन्ने और तेरी जुबान ने। बोलता तो है नहीं किते। नाश तो मन्ने आप पे कर रख्या है। यो सारा नाश ना तेरा ए करया होड़ सै, इनकी मेर ले लेके ने सिर पे बैठा रखे। आ जा, तू भी सिर पे चढ़ जाई बे। तेरे तो बुरी लागेगी माँ, क्योंकि तेरी साइड कोन लेंदी। ए बेबे, तेरी साइड लेवे है ना, तो या सासू तन्ने बनी रहो, पर इस घर का है ना कति ढूंढ बना दिया, घर ना रह रहा, यो उजाड़। ए बेटी, घर के आदमी इसे हो ना तो बाहर के दुश्मना की कति जरूरत कोई ना। सारी घर की चौधर इसके हाथ में धर दे, या बन रही है दादी। मन्ने चौधर की जरूरत कोनी, आई बात समझ में? ये चौधर तो थारे दोनों के हाथ में ही रही रहे ना, वो है बहुत सै। तो फालतू ना बोल रहा है, पहले दिमाग खराब कर रखे पड़ोसियां ने। अपने लखण हो रहे हो। तो फिर तू समाओगी, तू बताओगी। क्या बात होगी माँ? माँ की फिर क्या बात होती? वो पुष्पा का खसम मेरे घेर के मन लड़ के गया मेरी गेल। ओहो, वो धोली डांड के। हाँ, डांड ले। जी तो एक बार सो कर रहा था, उसकी डांडिया कर लपट जा। जी रह रहा तेरे में। जी तो मारूंगा। हाँ, मेरा के है? मेरा बाबू का ठोड़ ठिकाना कोनी, ना कोई तीसरा बोल जाएगा डगर में। सारी कमी तो बाबू में ही है, जे बाबू किसे काम धणी का हो ना, तो ये बात ना सुनने ने मिले। ये बात तो मैं कहूँ हूँ। अपनी ना जुबान ने बंद राख ल्यो। उस आदमी की तम सुनते कोनी, माँ की चाल है सबके में। के सुना? तू घणी चौधरण ना बने, जाके अपना काम कर ले। ना, या बन रही दादी, इन्हें दे दो सरपंच का मुखौटा। थारे तो बढ़िया है, संभाल लूंगी। ओहो। वो पुष्पा का बहू है ना, वा भी गेल आ रही थी। इन्हें बटाऊ ने तो समझा ले। ले जाती फिर उसने, चुहिया सी। उसका न्यू नहीं बेरा, तो एक रफ्ता लग गया ना, चक्कर खा के पड़ जाएगी। जा, मैं एक बार खड़ी हूँ, चप्पल पहन। बीच में आ रही है। अरे, ऐसा काम कर लेगी मैं। इन्हें डांट ले इसने, यो देख, दारू पीनी सिखा दी तने इसती। ओ, मन्ने ही सिखा दी। मन्ने ही सिखा दी। सिखाई है। अपना बटाऊ तो तेरे लुगाई चाहवे तो के ना कर सकती, तन्ने सुधार दिया यो। फिर तन्ने सुधार दिया। बालक तो माँ तो सुधरे कोनी, माँ, दो दिन क्या ही और बहू तो सुधर जाएंगे। बिगड़ किस रहा हूँ तो? चल माँ, इनका नहीं, यार, लाइन लाग रही रे, बिगड़ रहा है, बिगड़ रहा है। अरे एक बात बताओ, माँ तो किमे कहने की जरूरत कोनी, नहीं एक मारूं उल्टा। चल, चल, निकल। मैं धरती चाटेगी एक रैपटे में। जा के हूँ उनका। वो पुष्पा साला झुका नहीं का, कुटेगा मेरे पाव, देखियो तमी। ये तो टांगा पै चाल रहा है ना, चालण जोगा ना रहेगा, भीतरा न हो ले, बतेरी सहन कर ली है, आई बात समझ में? बाबू रोड़े करे तो कहंदा कोन थी इस ताई। मैं कहण जोगा छोड़ हूँ थमने। अरे मेरे सुसरियो, इसते अच्छी तो होंदे न मर जावा। कटा कलेश। जे, प्रेम में। बाबू, पानी से तो ऊपर जा लिया है, पर नो ले। मारूंगा उछाला और मारूंगा खोसड़े काट के। हाँ, जा उसका धोले डाट के मार के आओ ना, मारेगा। अरे का ने? चौधर के फार्म भरा है, जा खेत में लेणे बदल ले। बेटा, मन्ने जिस दिन ये चौधर के फार्म ठा लिए ना, उस दिन साले भीख मांगते हांडोगे। बाबू, ये भी बाट देखा है के? अरे देख ली बेटा। जा लिया हाथां में तो डोर है। ओ, केजरीवाल साहब, चादर ले जाओ। तेरी नौकर ना लाग रही, आई बात समझ में? साड़ा से चुक ना लाग रही तू। हाँ। मैं खेत कान्या जाऊं बेटा, बता दी, कोई सा पूछे तो। कोई ना पूछे, किसे ने ना पड़ी, कित जावा कित ना। अक्षय, बेटा डट जा। क्यों है बाबू? कड़े चाल पड़्या? शहर कानी था एक बार, किमे काम था। हाँ, काम था भाई मन्ने भी। भाई, एक 10 एक लाख रुपये कढ़वा ल्याइए बैंक में तै, तेरे खाते में तै। 10 लाख रुपये? इतने रुपया के करोगे? अरे भाई, सतबीर आला प्लाट सै, तड़के बूझी थी मन्ने उसती आज। वो न्यू बोल्या कि भाई बेच दूंगा जे ठीक ठाक दाम लाग गए ते। अच्छा बढ़िया टुकड़ा है, 110 गज का सै, दो गाल का है। मैं न्यू सोचूं अटका ल्यूं। वा बात तो ठीक सै बाबू, प्लाट प्लूट तो सही है, ले लेगा तो। बाकी थोड़ा रोला रफड़ा उसके ऊपर है, कदे काल नै दिक्कत आ जाए। अरे भाई, कुछ रोला रफड़ा ना है, मैं बताऊं, वो फूल सिंह नहीं है, उसने इसका बयाना दे रखा था। ये बयाना दे दिया तो अगला तो सतबीर ने बयाना पकड़ लिया भाई, फिर वो बाकी रकम ना देगा तो बयाना तो डूबेगा। इब जो मांगा है सतबीर देगा क्यों भाई? मेरा कहने का मतलब यो बाबू, तन्ने बेरा कलेश तै दूर सां आपां, बिना बात नै काल नै कोई होनी जागे, उस तै पहले बताऊं। बेटा, मेरी जान नै कोई कलेश कोन्या होवे, मन्ने पैसे देने सै, रजिस्ट्री पकड़नी है, कागज बोलेंगे, उसके पाछे बस मैं उसने जानता ना और वो मन्ने जानता ना। तो के कुछ बात होई, पूरे रुपये पहले देगा, बाद में करेगा बाकी? भाई, 10 लाख रुपये दे देंगे। 12 बोले था। न्यू कहता भाई, आधे देगा तो 12 मैं दूंगा, 6 इब अर 6 महीने पाछे, और जब इकट्ठे दे है तो 10 मैं दे दूंगा। तो भाई, 10 लाख रुपये बेटा तू कढ़वा ले, इसने जमीन का इतना रेट तो कोनी अपणे आड़े, यो जो 10 के हिसाब से ले लिया आपने, 110 गज तो है। अरे तो फिर यार तू के मान रहा है जमीन का? तू उड़े मेरे अपनी फौज में रहे, तन्ने आड़े के हिसाब किताब का कोन्या बेरा? मैं आड़े के प्रॉपर्टी डीलरां धोरे बैठूं सूं, मन्ने बेरा है जमीन का भा, सोने का भा, गोली की तरियां से डर है ना। अरे बाबू, वो चाचा वाला प्लाट का के रहा, उसने ले लो रे। तू जाने है ना, तेरी चाची किसी है, आग का डंडूक सै, दो भाइयां के बिचाले कोई बात बढ़न दे है? मैं तो लेके राजी था, सारे लगता प्लाट था, लेकिन ना मानी, ना देण दिया, कि जोर ती बेच दिया। ठीक सै बाबू, बाकी वे के कर रहे हैं दोनों? करना के था, चाल रहे अपने सुथरे राह चाल रहे हैं। वो छोटला सै प्राइवेट नौकरी करके राजी कोन्या, सरकारी उसने मिले कोन्या, वो न्यू अपने बाप का भूंड की ढाल गड़ रहा है। अर यो बडला रविंद्र, इन दारू की बोतल तै न्यारा कोई काम कोन्या भाई। जो प्लाट का पैसा आया था, वो मुकदमे में इन्ने सारा गवा दिया। आज इस पे सिर फड़वाया, आज उसका फोड़ाया। ये बैठे हैं न्यू के न्यू हाथ पल्ला झाड़ के, कुछ नहीं रह रहा, उन धोरे इस घर ते न्यारा। बेरा ना के उनने दिख रहा है, ना ढंग तै कमाओ, ढंग तै रहवे। भाई, सत्यानाश तो सिर्फ एक डंग दूर रह रहे हैं। और जिस दिन इस घर के किमे हो गया ना, उस दिन ये रोड के ऊपर आ जाएंगे। और मन्ने लागे है तगाजे ते बकवा देंगे इसने। चल ठीक सै बाबू, जाऊँ मैं ले आऊँगा, हैं? ठीक सै भाई। और किमे लेना बता दिए। ना, ना, और कुछ ना लाइए, और तो मैं ले आऊंगा, घर की साग सब्जी का सामान था बस थोड़ा बहुत। ना ए माँ, कोई समझ के राजी कोनी, सारे एक से सै। हाँ। किमे बनाया है के? करूँ मैं तेरे ते थोड़ी देर में बात। नौकर लाग रही हूँ के तेरी? बनाया है के? घर में रोटी तू ही बनावे है, तो तेरे ते ही पूछूंगी ना, अक जाके पड़ोसियों पे तो मांगू? तो तू बना ले, तेरे हाथ लांडे हो जाएंगे, अक बनानी कोनी आती? जब सारा काम ऊपर का मैं करूँ हूँ, रोटी बनांदे तेरा हाथ टूटे है के? कितना कर दिया? एक ना मन्ने बहस नहीं चाहिए। क्यों आके ना मेरे मुंह लागण लाग रही, जा कर अपना काम, बना ले रोटी। खड़ी होकर रोटी बना दे, ठीक है? ऑर्डर मत मार आड़े, तेरे बाप की नौकर ना हूँ अक जो तेरी सुनूंगी। आई बात समझ में? बराबरन यार, बराबरन की ढाल रह ले। तो अपना बराबर का काम कर दिया मैंने, तेरे भरोसे कोनी छोड़ दी, मैं कपड़े फैला के आई हूँ ऊपर। कोई बात ना, मेरा जी करेगा जब बनाऊंगी, कोनी बनाती। हद है मतलब की, बेशरमपणे की हद मचा रखी है तन्ने अर तेरे लोग ने। वो दारू पी के पड़ जाए है, तू बिना बात के आकड़े है। मैं तो आकड़ूंगी, तू क्यों आकड़ रही है? तू अपनी बता। तू नू बता दे, बना के दे या ना देती? कोनी देती। पक्की बेशरम है नंगड़ घरां की। ये जुबान ने संभाल के बोल ले, नहीं बता दूंगी तन्ने इबे। के कर लेगी? तेरे पे अपना खसम तै कोनी डाटा जा, मेरे पे चौधर जमावेगी के? ए तू जा ने, क्यों मेरे माथा लागण लाग रही है? लाग रही है खामखा खसिये पाड़ने। तेरे गेल माथा लागे भी कौन है? तू हाथ ना लाइए, नहीं बड़ा दूंगी भीत में। के कर देगी? के कर देगी? आ तू या, पहले तन्ने मैं बता दूं, इतने दिन हो गए तेरी बर्दाश्त। तू बता। मैं नू कह रही हूँ, रहण दे, ठीक? कदे तू भी रहण देगी, आई बात समझ में? के कर दिया मैंने? रोटी के कर दिया? गोली मार दी तेरे। कोनी बनाती। कोनी बनाती, बेशरम हराम का खावे है बैठ के। हराम का तो तू खाण लाग रही है। खाण लाग रही है, तेरा सर रही है। बाहर का नहीं, ये चीथड़े रो, चल पड़े तू। तो तन्ने क्या मतलब है? मेरा आदमी आने वाला, वो दुआने वाला, तू कौन है? तो मेरा लोग तो वो पीवे चाहे ना पीवे। हाँ। मैं तो ना करूँ काम है। तन्ने भूख लाग रही है ना, तो जाके बना ले, खा ले। काम तो करना पड़ेगा, अगर नू नहीं करेगी ना, फिर तन्ने लंबे हाथ रही है ना, तो बना ले और खा ले। ये थारे जागरे में भी बना के नै गेर दूं। तू बना तो दे, खा तो हम अपना आप लेंगे। मैं ना बनाऊं, तू चली जा परे नै, मत ना मुंह लागे मेरे। तेरा तो ना आज इलाज बांधूंगी, नू कोनी माने निशा तू। और मैं भगवान कसम, जी मैं तो इसा आवै कि जुत्ती गेला तेरे सारे बाल झांग दूं। ले, झाड़, आजा, झाड़ एक बार, बाला ना आई झांगण आली। कोनी बनाती मैं। ना बना रहा, दिखना कहते हैं। चल परे नै, सुसरी। दे ना सुसरी। ले, आजा, या भी ले, कमीनी। ओहो, डट जा गजबण। या के बदतमीजी है ताऊ जी? बदतमीजी के होती? दो बोल म्हारे तै बतला लिया कर कोई यहाँ तो। थारे तै के बतला लूं, देवर कोनी जेठ लागो आप मेरे। रिश्ते नाता में के धरया है, दिल मिलण की बात होया करे। फौजी है, वो तो फौज में रह जावै है। और देख तू, भरी जवानी खराब करण लाग रही। ताऊ जी, किमे काम है तो वो बताओ, वार हो मन्ने। तो काम की बात तो करूँ हूँ, मैं भी न्यू चाहूँ हूँ, तू भी काम की बात कर, दो प्यार के लफ्ज बोल। मेरा ताऊ जी, ज्यादा होण लाग रही है आपकी। ओहो, इसमें ज्यादा के होती? देख, दुनिया एक तो दूर होके बात करो। ओहो, के मैं बढ़ गया मैं तेरे, दूर ए तो सूं। और ऊं भी देख, सच्ची बताऊं ना, बहुत प्यार करूं तेरे ते, बस कहणे कोनी पांदा कोई यहाँ। ताऊ जी, मैं आपकी इज्जत करूं हूँ, आप बेइज्जती करवाने की हद पार ना करो। अरे इज्जत का गोली मारन, तू प्यार करना मेरे ते। मैं जाके मेरी सासू ने बताऊंगा, बतावेगी तन्ने प्यार के होवे है। ओहो हो, सासू का डर किसने दिखाओ है? जानो। कोई नहीं, आप बता देगी तन्ने। कोई ना, शुरू शुरू नखरे कराया करे छोरी, दो चार दिन में अपने आप सेट हो जाओगी। रोटी ले थी, एक घंटा लगा दिया। रोटी तो ठा इसने। के बात है? अरे। गेर इसने। अरे। हैं? मारी का? के बात हो रही है? के बात हो रही है? हैं? इससे तो पूछ। क्या हो रहा है? बात तो बढ़िया कर रखी है। हाँ, क्या हो रहा है? यूं घर में बड़ बड़ मारोगे ही। भाई, साले। बोल। राह चलती मेरी बहू ने छेड़ा। अरे, चल लगी। हैं? म्हारी बहू ने छेड़ेगा यो? किसने तेरी बहू ने छेड़ा? तू इसका है। हाँ। तू तो ना मेरे। दारू पी रहा था, इसका मतलब कि मैं भी इल्जाम लाओगे तुम्हें। दारू पी के लुगाई ने छेड़ेगा और म्हारे घर की बहू ने छेड़ेगा यो। आराम से। इसने तो मैं अरे बात न्यू ना ले। मैं बताऊंगा बात क्या हुई सै, मैं बताऊंगा बात। डट जा, मैंने को मारिया। नहीं, बाहर नहीं लाऊंगी। बात सुन ले, क्या बात है? पागल हो। हाँ, तुम पागल हो। मैं पकड़ के मेरे छोरे को मारने लग गए। और मारूंगी, ले, ले। हाँ। मेरे छोरे को मार नहीं लगी। डट जा, ये क्या? मैं बनाऊंगी ठीक। मन्ने डांटे चाहिए, इन्हें ना डांटिए। मैं न्यू कहूँ, एक मैं धर दूंगा, डट जा। बात के समझ, बात तो बताओ। मैं बताऊंगा। दारू पी के सुसरा ईने छेड़ के आया है। झूठ बोल रहा है। हाँ। छेड़ रहा है। अब पागला, म्हारी बहू दारू थोड़ा पिए, सारी पिए। झूठ बोल रहा है, इसका बूझ। ओए, रे। इनके तो दारू नशा म्हारे कुणबे पे। लुक्का क्यों है? ये खुद बोल रहा है, मेरी ताकत है। मैं वो छाड़। हम बताऊंगे। अंकल, मैं न्यू कह रही, चुपचाप खड़ा हो जा, नहीं पुलिस ने बुलाऊंगी मैं। तो बुला के रखा। पुलिस ने बुला के रखा, पुलिस ने। इन्ना तो नहीं सोची और बोल तक काबू में आए ना, दारू पिए पे इल्जाम ला दे, झूठे सच्चे। बुला ले फिर पुलिस ने। मेरा हाँ, बुला लेंगे। आए माँ, डट जा ना एक बार। कौन है डटे? तुम न्यू करो, दूसरा बहू इनकी गेल जाओ। तो तेरा ही सर पर चढ़ाया और है या मूत पी के से होश रहा है? तुमने क्या रही ने छेड़ी है? इसने जरूरी था दारू पी और के टक्कर मारना? क्या नहीं टक्कर मारा? हैं? आई है तू जड़ी सी। सारी पर लग। ना, एक बात बता, इसका थोड़ी सोहनी बहू आ रही है, यो थारी बहू पर डोरे डाल दा हंडा का। डट जा तू, दो आने की, ये चिथड़िया में रह लेना, काट दी ना, ऊपर घुमा घुमा मारूंगी। मेरी बहू कहना उंगली ठाण की जरूरत ना है, अपनी बहू ने डांट लेने तू। अरे डट जा, डट जा, ठीक है। तो माँ जान दे, जान दे, घणे दिल हो गए सुलझते सुलझते। और तू आगे ना रे। बाबू। बाबू, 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 मन छेड़ दी, बाबू, मन छेड़ दी, मन छेड़ दी। बस। गलती हो गई मेरे पास। ये लखण थे जो तने बिगाड़ रखे थे, सारे सिर पर चढ़ा रखे। कदे इन ते एक दिन नहीं कर दी मेरे तभी। ले लो माती बे। खुला सांड छोड़ रखा से ना। नरसिंह जी, यो तो बहुत पहला थप्पड़ मार देना था, यो सुधर जाए कुणबा। हम के देखते कोना, के रैली काढ रखी आपकी इसने। घणा आग में घी गेरण की जरूरत ना है। मैं आग में घी ना गेरती, मैं तो पाणी गेरण की सोचूंगा कि क्यूकर बुझ जा। बस डट जाई बे, मैं तेरी बुझा ली। इब के मैं ना बुझा बुझुई तै, इतना कोई ना कोई फैसला लेना पड़ेगा मेरी बहू ने लेके। अरे इब थाने में जाके खड़ा होऊंगा और या रिपोर्ट कटाओगी उसकी। और जब एफआईआर कटेगी और जब इसने घसड़ा तेरे पीठ ते ले जाएंगे ना, जब इस घर की इज्जत का सुथरी तरिया जनाजा काढूंगा, जब बेरा पटेगा तने औलाद क्यूकर सर के ऊपर टाट के ऊपर बैठाई जा रहा है। बनवारी भाई, मैं हाथ जोड़ू हूँ, किमे जरूरत कोनी थाने में जाण। अरे इन्हें पहले मार रख्या हूँ मैं, तू और क्यों मारे है? इनकै शर्म सै कोन्या, मेरी बिरान माटी हो जाएगी, मेरी इज्जत उछलै है। मेरे कान्या देख के माफ कर दे इसनै। चाचा, तैं क्यों हाथ जोड़ै है? गलती कोई और करण लाग रह्या है, उनकै शर्म है कोनी। अरे, इब भी देख ले, यो माणस इब भी हाथ जोड़े खड़्या है। अर देख, इन बेशर्मां की आंख्यां में इब भी शर्म का बाल दिखाई देता होता है। बात ना, चालो थाने में, दूध का दूध, पानी का पानी। अर मेरा छोरा आर्मी में है, जांते रिपोर्ट कटेगी और जांते एक्शन लेंगे। हाँ। तो ढीली करनी चाहिए ना। होगी गलती, माफ कर दो। तेरे तै गलती होगी। अरे सत्यानाशी, तन्नै शर्म आणी चाहिए, तन्नै अपणा बाप, अरे डूब मरण की कार सै तेरी खातर है। इस माणस का तन्नै सिर झुका दिया, गाम में किसे ती मुंह दिखाण जोगा। अरे कौन माणस इसा है जिस पर तन्नै कर्जा लेकर दारू नहीं पी राखी? के कसूर सै इस माणस का रे? तम दो दो जणे बराबर के कान्हे है इसके। अर कमा कर तम इस घर नै चला कर अपणे बाप का सहारा नहीं बण सकते। अर तो कुएं में जाकर डूब के अर जान देना दोनों जणे तम। अर तू बणाऊं तन्नै सरकारी अफसर है, इसा ना है तेरे में कोई भी गुण है जो तन्नै सरकारी नौकरी मिलेगी। बोल बाला कोए प्राइवेट नौकरी पकड़ ले, अपणा धंधा पीट ले, बेशरम इंसान है। ये ना सुणै किसे की भी। इस बाप नै तो न्यू सोची थी, अब दोनों छोरे जवान हो गए, अर मैं बैठ के ना खाऊंगा, पर ये, इसने तो इनकी बिरान माटी करके धर दी कती। एक बात बताऊं, सिर्फ तन्नै न्यू माफ करण लाग रहा हूं, अक तेरा बाप मेरा भाई सै अर इसका कोई कसूर नहीं सै, समझ गया? माफी मांग तेरे बाप तै। बाबू, बहुत बड़ी गलती होगी, माफ कर दे। थारे चरणां की कसम, इब तै कोई गलती ना करूं। मेरे भी ना पीऊं बाबू। मेरे क्यों पां पकड़ै है भाई? जिसका कसूर करया है ना, उसके पां पकड़। रहने दो, चाचा। के तेरी माँ के पकड़ै, जो इसनै थारे तै लक्षण दे राखे हैं, जो थारे तै शिक्षा दे राखी है, इसके पां धो लो और वो पी लिया करो, थारा गुजारा हो जाएगा सुथरी ढाळ। गलती होगी बाबू मेरे तै भी। स्याणा। चालो ना, चालांगे हम, आड़ै के करां। माफ कर दे मन्नै। चाल बेटा। सुधरो तो सुधर जियो। मांगो ना, चाल ना अपणा डूब मरियो भाई। देख लिया, और थारे कर्मां की सजा मन्नै मिलण लाग रही। माफ कर दे स्याणा, मन्नै तेरी कदे इज्जत नहीं करी अर ना इन बाळकां पै दाब साब करण दी तेरी। या सारी गलती मेरी ए है। मन्नै माफ कर दे। इब सब किमे उजड़ दिया, बदनामी हो ली, इब माफी। चलो ठीक सै भाई, मेरी तो कट गई जिस बळ कटनी थी, 2-4 साल और बच रहे हैं, ये भी कट जाएंगे। अर तू ये कर लो अपना काम, जाओ। सलवार पहरने चालू कर दे, कड़ै हांडै इन चीथड़्यां नै पहरे। दे ले माँ ज्ञान एक आधा, बहू सै इस गाम की या। मर्द का दर्द कोई नहीं समझता। शुरू में माँ बाप की दाब में अपना बचपन, अपनी जवानी, सब किमे उनकी सेवा में बर्बाद कर दे। फिर सोचे है ब्याह हो जाएगा, बाळक होंगे, तू भी लाड लडावैगा, बाळक भी लडावेंगे, पर विधाता किस्मत में और ए लिख राखी। सोचे तो न्यू है कि बाळक तड़के तेरी सेवा करेंगे, तेरा मान बढ़ावेंगे, लेकिन ना, उसके सिर तो वा ए चिंता, अक बाळक नौकरी लगाणा है, पढ़ाणा है, ब्याह करणा है, सारे काम कर दे है। जिस टाइम उसनै सेवा की जरूरत हो, वा ए औलाद उसकै ठोकर मारण लाग जाए, वो दुश्मन दिखण लाग जाए। अर मर्द का कसूर के है? खाली यो है अक वो मर्द बन गया, बस कमाण की मशीन। पहले माँ बाप खातर, फिर औलाद खातर। कोई मन्नै न्यू बतावैगा अक इस मर्द नै सुख कद मिलेगा? मेरी तो इतनी उम्र हो ली, आज तक कोई सुख का सांस नहीं लिया, अर शायद आवै भी कोनी। या मेरी कहाणी कोनी, यार मर्द की कहाणी। जिद्दे इस कहाणी का नाम भाई टाइटल टेक्या है मर्द का दर्द, कौन समझेगा? इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।